प्रणाम भोजपुरिया समाज। एकरे के ओरिजिनल तांडव कहल जाला। सुबह ही हम कहले रहनी है कि आज तांडव ना तांडव करे वाला के कपार पे चढ़ के आज कोहराम मचई है पवन सिंह। सेम वही चीज भइल। आज इतना रिकॉर्ड पवन सिंह जी अपना गाना के बनौनी कि जौन की बस के बात नहीं के कोनो अपना के बड़की तिस्मार खा होखस बुझत होखस कि हम बड़की गवैया हई, तो बस के बात नहीं खे। एक दिन में ना जाने कितना रिकॉर्ड पवन सिंह जी बना देनी, इतिहास रचा गई। पूरा गाना इतना जबरदस्त बढ़ गए कि 4 घंटा में 1 मिलियन हो गई। अब 12 घंटा होके जा रहा बा 2 मिलियन प्लस हो गई बा व्यू। तीसरका मिलियन में इंटर कर गई बा। गाना एकदम वायरल हो गई बा। एक गाना इतना फेमस हो गई बा कि निरंतर गाना बढ़ रहा बा, निरंतर गाना के व्यू वैसे ही आसमान छू रहा बा। आ जौन दुश्मन बाड़े जे सोचत हो कि पवन सिंह के बाद में वीडियो आई बा वो व्यू ना जाई, तो वो लोग के एगो बहुत बड़ सबक मिल गई कि देख लो काम ओरिजिनल जब रही वो गाना कबो छोड़ल जाई तो गाना व्यू जेबे करी। जल्दीबाजी में तू इतना जल्दीबाजी में रिलीज कैल लोग गाना लागल कि एकदम जल्दी जल्दी पवन सिंह के कैसे दबा देवे के बाद व्यू अपना नावे कर लेवे के बाद। लेकिन पवन सिंह जी रियल हीरो हमें, रियल स्टार हमें, उ ना हड़बड़ा ले। उनका काम पे अपना भरोसा रहेला, उनका अपना जनता पे भरोसा रहेला कि जौन हम काम करम शिद्दत से करम और काम के जब हम परोसम तो हमार जनता वैसे ही शिद्दत से ओकरा के प्यार दी। ऐसा ही आसमान में ठेकाई वो गाना के इतना ना पॉपुलर कर दी कि लोग कहे कि वाह यही है पवन सिंह, यही है पवन सिंह की ओरिजिनल गायकी। पवन सिंह जी जौन गा दिला वो बस के बात नहीं है केहू के गावल, और पवन सिंह जी जौन एक्टिंग कर दिला वो बस के बात नहीं है। तो भोजपुरिया समाज आज दिन भर गर्दा उड़ैनी सब है, लेकिन पूरा रात एकदम गर्दा उड़ावत रहे के बाद ताकि सुबह एगो नया रिकॉर्ड कायम करे। उ गाना आरा में दोबारा जौन गाना बा वो सुबह होके तो एगो नया रिकॉर्ड के संगे फिर नया सवेरा होके और गर्दा हो जाए। भोजपुरिया समाज रउआ लोग अपना भाई के भी प्यार दे रहल बनी, ऐसे ही निरंतर है चैनल के रउआ लोग सब्सक्राइब करी और अपना छोटका भाई के प्यार दी, ताकि एकदम भोजपुरिया समाज खातिर एकदम ऐसा ही न्यूज हम लेके आवत रही और रउआ लोग के बीच में प्रेजेंट करते रही। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।